त ये बात हरे 2021 के 9-10 महीना पहिली, जब मैं वीडियो बनात रहेंव, लेकिन मोर वीडियो में व्यूज के नामो निशान नी रहिस, ओकर ले मोर दिल उदास रहिस। लेकिन मैं करतेंव तब भी का, काबर कि सबसे जरूरी चीज़ हे क्वालिटी, जो मोर वीडियो में नई रहिस, ओकर ले मैं वीडियो बनाए बर छोड़ देंव। फिर मैं सोचेंव कि पूरा दुनिया जुगाड़ म टिके हे, ऊपर से मैं छत्तीसगढ़िया भी हूँ, मोर करा जुगाड़ के कमी हे का? कमी हे त सिर्फ दिमाग के। अउ वोला लगाएन, दू ठन लाइट, एक पर्दा, एक स्टैंड धर के बैठ गेन। फिर आप मन देख सकत हव। Surprise, surprise, motherfucker! Chutia is back! अबे, येला कोन लगा दिस? पूरा इज्जत के भाजी पाला हो गे। चल, अपन वाला लगा। हमर छत्तीसगढ़ कोनो ले कम हे का? हमर छत्तीसगढ़ भिड़ ले आ दम हे ता। हमर छत्तीसगढ़, ए हमर छत्तीसगढ़, हमर छत्तीसगढ़, जय जोहार संगी। त जय जोहार संगवारी हो, सब बने बने फाइन ना? त चला बढ़थन आगे। गुटखा, गुटखा राज में थूकेगा नहीं साला। अपने को क्या है? ते थूक चाहे झन, अपने को सिर्फ पानी निकालना है। अउ ए बबा ला देखा, मुचुर मुचुर ओकर थोथना च देखत हे। नहीं मतलब तोर मुंह म थूक थाक दी, तभेच ते हाँसबे का गा? मस्त जोक मारा रे। नहीं मतलब गुटखा भाई कॉमेडी करत हे, हाँसना चाहिए ना ओला। ये हंस रे हलकट हंस। अउ ए बगल वाला ला देखा, मोला देख के लागत हे जरूर गुटखा बर फुसलाय हे। मने मन म कहत मुझे तुम्हारा मुंह बिल्कुल नहीं पसंद आया आज तू। लेकिन मुंह ला देख के सही म लागत हे यार कि गुटखा ला एक बार भरे के बाद नई थूकत होही, लील देत होही साले, अइसे लागत हे। मैं थूकेगा नहीं साला। अउ एकर दांत ला देखा त, नहीं मतलब दांतो ह कहत होही। तोबा, तोबा, सारा मूड खराब कर दिया। त संगवारी हो, भारत में पूरा गदर मचा के रखे हे। ये दई, ये पिरावत गा, सुलावत। कोन? त पुष्पा। पुष्पा। जेला देखबे तेला, मैं झुकेगा नहीं साला। झुकेगा नहीं साला। हम मालूम है, तेरे बाप को मत सिखा, चल। त चला देखथन कि कोन कोन बिना झुके भी कर डारथे। पुष्पा, पुष्पराज। पुष्पा। भगवती। मैं झुकेगा नहीं साला। ओ भाई, झुकबे मत। अइसन चुक जाबे। सही पकड़े हैं। अउ ए का, पुष्पा, पुष्पा, पुष्पा नहीं, ते मुसवा कतर के दिखत हस। भागो। जेला देखबे तेला अल्लू अर्जुन बने फिरत हे। मैं झुकेगा नहीं साला। वो अटक गए, लटक गए, भटक गए। मतलब पूरा फैला के रखे हे। अब येला देखा। पुष्पा नाम सुन के फ्लावर समझे क्या? नहीं। फायर है मैं। झुकूंगा नहीं। नहीं मतलब इतने तेजस्वी लोग हैं हमारे पास। त चाहे टूट जाए कि फाट जाए, लेकिन फेमस होना हे। मगर का करही, खुद के मुंह टट्टी सही। लेकिन फेमस होए बर तो कुछ न कुछ करे लागही। त माननीय श्री नरेंद्र मोदी जी के फिल्टर लगा के वीडियो बनात हे। नहीं मतलब मोदियो जी देखत होही त कहत होही। वाह, क्या सीन है, वाह, क्या सीन है। अउ हाँ, ये वीडियो ला गलती से पाकिस्तान तक मत पहुंचा दिहा, वरना डर म हमन के चड्डी के अंदरे म लइहारा माच जाही। Well done, well, well done. I got broads in Atlanta, twisting dope, lean, and the Fanta. Credit cards and the scammers, hitting off licks in the bando. Legacy. Pushpa, Pushpraj. मैं झुकेगा नहीं साला। अरे वो धूम पिक्चर के सलमान खान। ये मुंह से सुपारी निकाल के बात कर रहे बाबा। त कका, धूम पिक्चर में सलमान खान तो रहेच नहीं। हाँ, त ले भला बता कि एहा कोन से मार सलमान खान हे? गजब बेइज्जती है। मैं झुकेगा नहीं साला। सही मा। अब ते का, तोर बाप घलो झुकही। भैया, मेरे मुंह से निकल गई, क्या बताऊं? और भोसड़ी के गुटखा थोड़ा कम खाया करो, टट्टों का कैंसर हो जाएगा। मेरी जबान टूट गई यार। ओए, ओए, क्या कर रहा है, क्या कर रहा है, क्या कर रहा है? कि मैं जानत रहेन कि आरएस मतलब राजश्री के दीवाना है। दीवाना मैं दीवाना, आरएस के दीवाना। आरएस। ये वो इंसान है जो बिना टॉयलेट जात होही ना, त टॉयलेट पीला कम, लाल ज्यादा होत होही। छिच्ची दाई। काबर कि सुबह बिना राजश्री खाए कर टट्टी नहीं निकले। किसी कीमत पे भी नहीं। ना, ना, ना। त चला यार, बढ़थन हमर मेन डहर कती, जेमा राजश्री लवर मन के तो होगे, अब बात करबो लॉकडाउन लवर मन के। जेमन छेरछेरा के बाद लॉकडाउन लग जाए करके प्रार्थना करथे पेपर के डर मा। Wait a minute. तहाँ वही बीच मा भगवान एमन के गोठ ला सुन लेथे। जय हिंद दोस्तों, कोविड-19 के बढ़ते मामलों को देखते हुए विभिन्न राज्य सरकारों ने स्कूल बंद करने में तेजी शुरू कर दी है। फिर कोरोना हा पुष्पा स्टाइल मा मैं झुकेगा नहीं कहत लॉकडाउन लग जाथे। पुष्पा, पुष्पराज, मैं झुकेगा नहीं साला। त ध्यान से देखा ए लइका ला, पुष्पा कैरेक्टर मा ऐसे घुस गे हे ना, जैसे पुष्पा पिक्चर मा ए रहतिस, त 300 करोड़ का 3 लाख करोड़ कमा के देतिस। को पैसा बर्बाद बहन। नहीं, झूठ बोल रहा है। त ये सब हरे ऑनलाइन क्लास के देन, जेमा लइका बने ढंग से छोचाए बर नी सीखे हे, ओकर दई बाबू ओला मोबाइल धरा हे पढ़ही कके। त यार, तुमन बतावा कि जे ह स्कूल जाके वीडियो अउ गेम के बारे से बात करत हे अउ हीरो बने फिरत हे, ओहा घर म रह के पढ़ही कहिबे, त पढ़ही का? किसी कीमत पे भी नहीं। ना, ना, ना। त ये तो वही हो गे न यार कि बिलई के आगू में दूध ला रख के ओला कबे कि देखबे कोई पी झन लिही। त का तोर बात ला मानही? नहीं। त यार, ये दुनिया मोबाइल के पीछे अतका पागल हो गए हे कि अगर ते मरत घलो रबे ना, त तोला पानी बाद में पियाही, पहले तोर संग सेल्फी लिही। कड़वा है दोस्त, मगर सत्य है, समझे? जय हिंद। त यार संगवारी हो, ये वीडियो ला बस इतना तक खत्म करथन। वीडियो कैसा लगिस ओला कमेंट करके जरूर बताइहा। अउ हाँ, आप मन ला जे वीडियो ला रोस्ट कराना है, वो वीडियो ला मोला इंस्टा में टैग करिहा, वो वीडियो ला मैं जरूर रोस्ट करहा। त मोर इंस्टाग्राम के लिंक डिस्क्रिप्शन में मिल जाही, मन लागी त फॉलो कर लिहा। अउ हाँ, टैग जरूर करिहा। त चला मिलथन मोर अगले वीडियो में, तब तक के लिए बाय बाय, जय जोहार। ओ तेरी झलक अशरफी, श्रीवल्ली नैना मदक। कहाँ गोबर आगे बीच में रे? ले कहीं नहीं हो, एक बार आओ, एक बार आओ, एक बार आओ। म्यूजिक। नैना मदक बर्फी। चुटका निकल गए रे, नीरे अब लगी है। पुष्पा, पुष्पराज, मैं झुकेगा नहीं साला। ये चप्पल का ऐसी तैसी। साले दिमाग खराब कर देते हो ना। तेरी झलक अशरफी। दई मोर गोड़। पुष्पा, पुष्पराज। रुकेगा नहीं साला, भली घोलंड जावा। ओ तेरी झलक अशरफी, श्रीवल्ली नैना।